नमस्कार भाई लोग तो कैसन बानी रउआ सब देखा तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। तो हाँ भाई लोग, वीडियो में हम बात करे जा रहा बानी भोजपुरी और मगही के सुपरस्टार गायक यानी गुंजन सिंह जी के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताएं कि गुंजन सिंह जी के एगो बहुत ही बढ़िया सॉन्ग आयल बा जौना गाना के नाम है बिना तेल के जरेबो ललटेन गे। ई गाना के गैले बानी गुंजन सिंह जी और ई गाना के उनकर साथ गैले बानी शिल्पी राज जी। और बताई भाई लोग कि गाना के लिखले बानी अमन अलबेला जी और ये गाना के म्यूजिक बनैले बानी आर्या शर्मा जी। तो हाँ भाई लोग, ये गाना गुंजन सिंह जी बहुत बढ़िया बजट में बनैले बड़ा। ये गाना के वीडियो सॉन्ग भी आ गए बड़ा बड़े भाई लोग। तो अगर वो सब गाना के देखल चाहत बानी तो जाई गुंजन सिंह एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर आई गाना के ऑडियो वीडियो गाना सुनी या भाई सब गाना के दुलार प्यार देही। और इसी तरह से अपना भाई के न्यूज़ खबर जाने खातिर वो सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक कमेंट जरूर करी भाई लोग। काहे कि हम सभी भोजपुरिया भाई लोग खातिर कोनो भी न्यूज़ खबर अपना चैनल पे बहुत जल्दी लावत रही और वह सब इसी तरह से अपना भाई के सपोर्ट करते रही। तो भाई लोग, अगला वीडियो हम कोनो भी बड़े स्टार नायक गायक के बारे में लेके आए तो वह सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी भाई लोग। काहे कि हम बताएं कि गुंजन सिंह जी के गाना आज सुबह में मॉर्निंग में रिलीज कर देवल गई बड़ा, जौना गाना के बहुत ही बढ़िया टाइटल नाम बा भाई लोग। तो वह सब जाई शेयर करी जानबूझ के और अपना भाई के सपोर्ट करी भाई लोग। और इसी तरह से गाना कोनो भी वीडियो देखे खातिर वो सब हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली और वीडियो के लाइक कमेंट जरूर करी भाई लोग। और गुंजन सिंह जी के सारे फैंस के एक बार लाइक जरूर कर दी और शेयर कर दी भाई लोग। कह कि हम गुंजन सिंह जी पे कोनो भी वीडियो लावत रही भाई लोग।